छा नोहिड़िया असुल में राजपूत नसल जा आहिनि जेके पाण खे सिंध जा समाट चवाइनि था डॉक्टर नबीब ख़ान बलोच ह्यूज़ बिल्ज़ जेम्स स्टार्ड मोलाए शीदाई ऐं ॿियनि मोरखनि तारीख़ जे, तारीख जे बाबति कहिड़ी राय डि॒नी आहे बसि अल रहीमलामु दी हिस्ट्री ऑफ सिंध में मां आहियां पंहिंजो तामीर हुसैनो आहे सभिनी मौज़ सॼणनि खे असांजे हिन यूट्यूब चैनल ते भली कार नोहरिया असल में राजपूत नसल जा आहिनि जेके पाण खे सिंध जा समाट चवाइनि था डॉक्टर नबीब अश ख़ान बलोच किताब ॿेलानि जा ॿोल में लिखियो आहे त नोहरिया ऐं नुमड़िया हिकु नसल मां आहिनि जिन खे बुरुफत बि चवनि था हीअ सिंधु ऐं बलोचिस्तान जो हिकु सुधरियल क़बीलो आहे जेके पाण खे सिंध जे समन जे नसुल मां चवाइनि था वंगाई ऐं बेलाई हिननि जा ख़ासि पारां आहिनि जिन सां मियां गु़ाम शकलोड़े चोट खाधी हुई ह्यूज़ बिल्ज़ जेम्स टार्ड मोलाए शीदाई ऐं ॿियनि मोरखनि जी पिणु और राय आहे बलोचिस्तान मकरान जे मैदनि जा पारां चल मारज़ई ऐं जलार ज़ई पाण खे नोमड़िया ऐं नेहड़िया नसल सां नस्बत डे॒खारीनि था ऐं पाण खे लासी बि चवाइनि था किताब बलोच और बलोचिस्तान सिफ़ पंजतरि ते लिखियलु आहे ज़हरी बि हिननि प्रोफेसर डॉक्टर गुलाम अली अला ना किताब सिंधी ॿोलीअ जे लसानी जग्राफीअ में नड़ियुनि जो जेको शिजरो लिखियो आहे उहो अणपूरो आहे ऐं उहो हिन तरह आहे जाम लाखो हुन जो पुटु पली हुन जो सांद हुन जो वीर उन जो पुटु जेलारियो ऐं नोहरिया जो औलाद आहिनि हिकु ॿी रवायत मुजिबि हीउ समाट आहिनि जादम सदन वॾो हो जंहिंजो पुटु समूह हो हुन समय जे पुट जो नालो जोदार हो जेके जदु पुटु हो जद जे पुट जो नालो नोतिया उन जे पुट जो नालो नहरियो हो उन नेहड़ीअ जे औलाद पाण खे नोहरिया सॾायो जंहिं जे नसल मां बुर्फ़त आहिनि जदीद तहक़ीक़ موجب बुर्फ़त برا नोमड़िया ऐं नहरिया हिकु ई नसल मां आहिनि जिनि जा चङा था कोस्तान वारा नोमड़िया नहरिया बुरत आहिनि त ہوئی हुई कुझु تاریخ तारीख़ नोड़िया ज़ाति जे बारे में ودی کے तारीख़ मिली त انشاءاللہ हिकु मुकमिल वीडियो ठाहींदासीं त इनशा उमेदु आहे त वीडियो अव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो त वीडियो खे लाइक कयो ऐं असांजे हिन यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो पंहिंजे दोस्तनि सां बि हिन सारी वीडियो खे ज़रूरु शेयर कयो ऐं मिलंदासीं दिलचस्प हिस्ट्री करे वीडियो में तेसि ताईं असांखे इजाज़त अलाह हाफ़िज़